लखनपुर विकासखंड के तुनगोई गांव म पीए के पानी के होवत हावे किल्लत। ग्रामीण परिवार मन ह एक्के ठन हैंडपंप के ऊपर हावे आश्रित, तो वहू हो गे खराब। त कइसे मिली लोगन ला पानी? देखव हमर खास रिपोर्ट। लखनपुर विकासखंड के तुनगुरी गांव में करीब 75 साल से 300 से 400 के आबादी रहत हे, लेकिन अभी भी यहाँ मूलभूत सुविधा के अभाव देखे बर मिलत हे। न तो यहाँ सड़क हे, न पानी हे, न स्कूल भवन भी ठीक ठाक हवे। प्राथमिक शाला भवन के निर्माण तो होइस हे, लेकिन पहली से पांचवीं तक के कक्षा में पढ़ने वाला बच्चा मन बर यहाँ पिए के पानी सहित कोई भी बुनियादी सुविधा नहीं है। जर्जर स्कूल भवन में अक्सर लइका मन के ऊपर दुर्घटना के खतरा मंडरात रहिथे। उहें, यहाँ मुख्य सड़क के ऊपर नदी के पानी बोहात रहिथे। एला पार करके ही लोगन मन आंगनबाड़ी या उचित मूल्य दुकान जाके राशन ले पाथें। कतको घांव लइका मन ला भी नदी नाला पार करे के मुश्किल झेलना पड़थे। गांव के 200 के आबादी वाले यादव पारा में एके हैंडपंप हे, वो भी खराब हे। ऐसे में यादव पारा के परिवार वाला मन ला पिए के पानी ले बर भी काफी मुसीबत के सामना करना पड़त हे। प्रशासन से लोगन मन मांग करे हे कि यहाँ बुनियादी सुविधा जल्द से जल्द उपलब्ध कराया जाए। हम लोगों को समस्या तो बहुत कुछ है सर। पहला तो प्रथम हम लोगों का स्कूल है, स्कूल को तोड़ा गया क्योंकि जग-जग होने के कारण। वो स्कूल आज तक नहीं, हम लोग को नहीं बना, जग-जग नहीं हुआ। और दूसरा रह गया पानी वाला भी सर। अच्छा, ये तो क्या समस्या? ये नल जल जैसे बन गया है, उसमें पानी आज तक चालू नहीं हुआ है। ये भी समस्या है, पीने के लिए ही लोग तड़प रहे हैं। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।